भागवान, ठीक हो गया, टाइम तै छोरा ब्याह गया। इब इसने नू कह दिए, अपना काम धंधा और देख लेगा, भतेरी छुट्टी हो ली सै। कह दूंगी। अरे, इब तो जिम्मेवारी ऊपर पड़गी, आपां ए सोच सै इसने, देख लेगा काम भी। नू तो समझदार सै, इस बात ने तो मैं जाणू सूं, फिर भी थोड़ा बहुत कह दिए, नया नया चाव है, ब्याह होया है। कदे आड़े इसने लाल चुंदड़ी इसी दिखे, अर काम धंधे ने कती छोड़ के बैठ जा, दूसरे काम धंधे नहीं थाया करते हैं, प्राइवेट नौकरियां ऐसा ए काम हो सै। फिर या बात का तो इसने भी बेरा सै। और दूसरी बात न्यू सै, बहू भी सुथरी आगी अर भली सै, संस्कारी भी सै। चलो, मैं तो न्यू सोच्या करदी ना, बेरा कोनी किसी का होगी। ठीक सै, बढ़िया है। इसकी गेल्यां रलती मिलती आगी, कुणबे में रलती मिलती आगी, चालती हांडती फिरती सुथरी लागे है। बाकी इसकी गेल्यां घणे ही दांत बजाण की जरूरत नहीं है। अपना एक दो काम तू भी करती रहिए, कि मैं छोटा मोटा काम यहाँ करती रहेगी। शुरू में एकदम सारा दाब्बा मत गेरिए इस पर। ना ना, बाळक सै, मन्ने भी बेरा सै। अरे फेर, इब तक भी तो मैं काम करूँ ही थी, इब के हो गया, इब भी कर लिया करूँगी। बहू भी तो बेटी हो सै। हाँ, ठीक सै भागवान, तो मैं जाणू सूं, तू समझदार सै। और बाकी न्यू हमें तो कहण का फर्ज बणा है, रल मिल के दोनों सासू बहू रहो, अपना न्यू काम चाल ही जाएगा। रल मिल के ही चालूंगी। और न्यू बताओ, लड़ाइयां में के धरया है खामखा ने, लोग तमाशे देखें, अच्छी बात तो ना सै। हाँ, या तो सही ले, बाकी ठीक सै, कोई बात ना, भगवान ने ठीक म्हारी झोली भर राखी है। एक छोरा है, एक छोरी है। ये छोरी ने भी देखूंगा मैं, इसकी पढ़ाई पूरी होती दिखे ही 5-4 महीना में, फिर इसने भी गेड़ा में देंगे। जिम्मेदारी है अभी, जितनी तावली पूरी हो उतनी निभा दें। फिर या बात तो सही। स्याणी बेटी होया के पाछे न्यू सोच हो जा भाई। चल, फिर मैं काम करूँ हूँ, फिर मैं जाया हूँ रामधारी धोरे एक बार, और देखा हूँ उसके धोरे रहा करे हमेशा पाँच चार, पाँच चार रिश्ते। अच्छा। देख लूँ, जब किमे होगा ढंग का तो ये बात चलावें, जब जा 5-4 महीने में बात पक्की होगी है। हाँ, ले बात तो चला लियो, फिर भी मैं न्यू कहूँ थी, छोरी ने भी एक बार पूछ लियो, और कदे आगे पढ़ना चाहती हो, पहले मन्ने किते देख लेने दे, पहले मन्ने किते देख लेने दे। अगर रिश्ता हाथ लग गया ना, फिर बूझूंगा इससे, फिर समझा भी दूंगा इसने। ठीक सै, ले पूछ लियो। क्या हो गया? इतनी क्यों चमका है? कदे कदे तो आऊँ हूँ तो इतनी थोड़ी न रहा कर। पुट्टा रोपना पड़ेगा, न्यू ही पड़वा हो गया। तूड़ी नई उरे ही गेरनी पड़ेगी, दिखा। देख ला। के बात, मैं थमने सारे के टोह आई, थम याड़े बड़ रहे हो। मन्ने और काम के सै, घरां आए पाछे डांगरां ने संभालो, और के काम रह गया? फिर डांगरां ने तो मैं संभाल लूँ है ना, बाबू कर लेवे। थमने गाड़ी पे कोन जाना के आज? गाड़ी पे जाना है मन्ने, बेरा इस बात का, जड़े लगावांगे ना, उड़े शाम ने एंट्री है, रात के 10 बजे बाद में एंट्री है। आराम तै लिकड़ लूँगा, इतने डांगर ढोर संभाल लिए। टाइम तो स्याणा वो ही हो जाएगा थमने भी, और जाणा कद घणी दूर का है। रोटी पाणी खाओगे और नहा धो के लिकड़ोगे, इन डांगरां में कड़े बड़ रहे हो? सारी बातां बेरा है। और ड्राइवर का के नहाना, ट्रक ड्राइवर का के नहीं नहाना। फिर थम इतनी दूर क्यां तै खड़े हो, के बात? मैं न्यू कहूँ थी, थारी पसंद के गोभी के परांठे तो बना दिए, पर आज लासी कोन्या मिली, और अपने भी कोन्या होती। कोई बात कोनी, मैं होटल पर जाके खाऊंगा ना जी, लासी ले लूंगा, तू अपना पैक कर दे उन्हें। खा के कोन जाओ? खा के कोन जा, मेरे 1-2 बजे जाके भूख लागे किते जाके। बोल, फिर कोई बात ना, आज तो नहा ल्यो, मैं इतने टिफिन पैक कर दूँ थारा। मैं चाबी लेकर आई थी, मखा ले देख ल्यूं किंघे ना बड़ रहे हैं। कल शाम ना नहाया था, कोन नहांदा मैं, मन्ने इतना टाइम कोनी। ले चाबी दे दे मन्ने। ठीक है, मैं टिफिन पैक कर दूँ आज ही है। हाँ, कर दे, टिफिन पैक कर दे। बाबू। हाँ प्रवीण बेटा, चल पड़े काम धाम पे? जाना पड़ेगा बाबू, टेम हो लिया, डांगर ढोर संभाल लिए मैंने और संभाल दे रही है, और मैं परसों आ जाऊंगा चक्कर मार के। बेटा तू क्यां की चिंता ना करे, घर ने मैं देख लूँगा, ठीक सै? घर की ओर तो तू निश्चिंत रह, बस तू अपनी ड्यूटी ने, अपने काम धंधे ने देख ले। देख, तेरे ती या नई गाड़ी दिवा दी है, 65-70 हजार रुपये इसकी किस्त भी है महीने की। 80 की है बाबू। 80 की है भाई, फिर तो थोड़ी बत्ती मेहनत करिए। एक भी किस्त जो ड्यू होगी है ना, अर तो बैंक आले आके गाड़ी ठा ले जाएं, फिर धंधा नहीं है। बाबू, मन्ने बेरा है, तन्ने कितनी मेहनत करके किन जतनां ते या गाड़ी मेरे ती दिवाई है, और मैं इसकी एक किस्त के एडवांस में जमा रखूंगा, चिंता ना कर। हाँ, ठीक सै मेरा बेटा, मन्ने तेरे तै या उम्मीद थी। बाबू, ज्यादा चिंता ना कर, बस ये गेहूं ने, ये कढ़वा के नू गेर राखे, इनने कटल्या में भरवा दे, अर तेरे तै ना भरवाए जां ना, तो चिंता ना करी, परसों आके मैं अपना भरवा दूँ। क्यों चिंता कर रहा है? मैं हूँ ना, ये घर के खेत क्यार के काम करण खातर बनवारी बैठा है, सारा काम तन्ने तैयार पावैगा। और बता, तू अपने काम पर ध्यान दे बस। बाबू चिंता ना करे, ठीक सै मैं चालूँ ही। ठीक सै जा, खुश रह, जिंदा रह। ठीक सै। न्यू कह रहे, शेर का बच्चा एक का अच्छा। भगवान 10 कपूती औलादां तै बढ़िया एक सपूती औलाद दे दे। ठीक सै, छोरा नशे पते तै दूर, अपना काम धंधा टाइम पे ब्याह गया। भगवान जिंदगी लाओ भाई बालकां की। कसूती गर्मी हो रही है माँ। गर्मी तो सही, अर देख बाल कटवा कटवा के जमा छोटे करवा लिए, कितने लंबे बाल थे। ए माँ, गर्मी में ये सवा जावे भतेरे। लंबे बाल तो सुथरे लागे, छोरी छारी बहू बाहू सुथरी लागे लंबे बालां ते। अर देखे, न्यू करया कर, इब ये लत्ते ना पहरया कर, सूट सलवार पहरया कर। इब कॉलेज में तो आई हूँ, जब बदलूंगी। फिर भी कहूँ हूँ बेटी, कॉलेज में भी सूट पहर के चली जाया कर, सुथरी लागे। इनमें सुथरी ना लागती? सुथरी तो लागे सै, फिर भी आदत पड़ जाएगी तन्ने। तेरा बाबू तेरा रिश्ता देखेगा ही, फिर भी तो पहरनी पड़ेंगी। मेरे रिश्ते की के जरूरत है? इब तो मेरे भाभी आई है, उसके रंग चा देखूंगी। ये तो इब साल 6 महीने लिकड़ जाएंगे, कोई टाबर टूबर देखांगे इतने तो। माँ, ये सारी कहण की बात सै। मेरा बाबू देखण जागा, ऊ के नंगा में आ जागा, आंदे कह देगा रिश्ता पक्का। तो बेटा, वाए बात सै, रिश्ता देख भी आओगा तो ब्याह तो करना ही सै। म्हारी भी जिम्मेवारी पूरी हो जा, चिंता रही जा दिन रात। मैं तो बोझ लागण लागी तमने। ये बोझ कोनी होया करे बेटा बेटी, ठीक सै, फिर भी न्यू कहा करे बेटी सिवासण हो जा ना तो माँ बाप ने चिंता होए जा सै, तन्ने ना बेरा। आ गई जीजी कॉलेज में तै। आ गई भाभी, जूस बना दे। जूस पियोगे? जूस बना दूँ। मन्ने तो सोची मखा थम भी परांठे खाते होगे गोभी के, मैं गरम बना दूँ फिर। ना, परांठे कोनी खाऊं, मैंने उड़े ब्रेड खा ली थी एक। अच्छा। ये थोड़ा सा जूस पी लेंगे। जिद्दे रोटी ना लेके जाया, हैं? मैं न्यू करूँ या, छत छत में खाया करे है, और ये रोटी क्यां तै कोनी लेके जा, डट क्यूकर जा इतनी इतनी देर? मेरे बाबू ने रुपये दिए थे। तेरा बाबू ने सर पर बिठा रखी सै तू घणी। तो फिर के हो गया माँ? कॉलेज में तो खाया ही करें, छोरी छारियां गेल्या बैठ के खा लिया होगा इसने भी। ये खा तो लिया करें, मैं न्यू ना कहंदी कोनी खाणा, फिर भी बाहर की चीज अच्छी कोनी हो। और तली तुली नुए बासी कुसी के बेरा कद कद की धरी रखे हैं और उन्हें न ताती करके दे दे हैं। या के रोज खा है माँ। और तू जा ड्रेस ड्रेस चेंज कर ले, मैं थारे ती जूस बना दूंगी इतने। पहले बना दे भाभी, पाछे चेंज करूंगी। इसका समाई कोनी, 1 मिनट की भी बना दे। इसने तो वो मिक्सी नहीं चालती दिख लेगी ना, इतने उठे कोनी। फिर मैं भूख लाग रही सै। कोई बात ना, मैं बनाऊँ हूँ, थम बैठ जाओ इतने। चोखा, भाभी आ गई मेरी, ना तू तो मने इसे जा रही प्यावे। हाँ, इसका आया पहले तू भूखी रहा करदी के, न्यू बता दे। न्यू ये चल लतर करके बनाया करदी। लत्ते बदल ली तो बनाओ सो इतने, बदलेगी इतने बन जाएगा, उसमें के बार लागे सै। हद होगी, बहुत आलकस छोरी, बार कोनी। बाबू। बेटा परवीन, अरे के बात होगी तेरे? या चोट फेट क्यूकर लाग रही है तेरे इतनी? बाबू, बहुत बड़ा काम हो गया, पूछे ना। अरे बात के होगी, मन्ने नू तो बता। बाबू, आसी दौड़सी आया था, एकदम एक गाम सा हो, उससे पहली कौन सा हो, एकदम मोटरसाइकिल वाला आगे आ गया। अच्छा, फिर भाई के? मैं तो सोचा जिंदा होगा तो सांस चाल दूंगी, इन्हें हॉस्पिटल में ले जाऊंगा। गाड़ी रोकी, जिस ढाल तक खड़ा होया उड़े जनता ने मेरे घणे कसूते मारे, मुश्किल तै बच अरे बेटा, तू मन्ने नू बताओ, माणस जीवे सै अक वो माणस मर लिया बाबू उससे। ओए रे, हे राम। अरे बेटा, तू तो है ना, तू तो बचाए बहुत सै, अर ना तो इसे टाइम के ऊपर तो पब्लिक जी तै मार दिया करे, और तने बेरा है पब्लिक की ना तो पहचान होती, ना उसका कोई नाम होता। बता, तू तो बचाए बहुत बेटा, मेरा बेटा भागवान सै घर ने। देख ले, के बन गई छोरे के। उड़े खड़ी जो। अरे बेटा, फूक दे गाड़ी ने, गाड़ी घोड़े और आते रहेंगे। तू बच के आ गया मेरा बेटा, या बहुत बड़ी बात सै। बाबू, मैं क्या बच के आ गया? आदमी मर रहा, मन्ने घर ने कौन छोड़ देगा? बाबू, किसी बावली बात करे है, दो किस्त भरी गई, सारी तो किस्त पड़ी। आड़ा छां में आ जा, छां में खड़ा हो। ए बेटी, दे ना कुर्सी, कुर्सी बैठ तू। क्या हो गया? ए बेटी, गाड़ी ते इसका एक्सीडेंट हो गया, कोई माणस आ गया, वो माणस मर गया। देख ले भीड़ ने के हाल करया छोरे का, वो तो शुक्र सै यो क्यूकर बच बचा कर भाज आया, ना तो इन्हें जी तै मारे हैं। अब बाबू मर जा तो ठीक रू रे, इब यो ढूंढ भी की काम चलेगा, किमे कोनी रहा, गाड़ी खड़ी होगी। अरे बेटा, किमे होण दे, तू फूक दे गाड़ी ने। मन्ने कह दी ना तेरे ती, तू बच गया बहुत सै। हॉस्पिटल में ले चल भाई ने। बेटी, मैं इसने लेके जाऊंगा हॉस्पिटल में। कोन जा बाबू, उड़े पकड़ के बिठा लेंगे मन्ने। अरे कोई ना बेटा, चल मैं डॉक्टर ने आड़े ले आऊंगा। आड़े बुला ल्यो ना। अरे चिंता करने की कति जरूरत नहीं। मेरा बेटा, चाहे मन्ने ढूंढ बेचना पड़े, चाहे मन्ने अपनी जमीन बेचनी पड़े, उसका हर्ज मर्ज भी दूंगा, जो माणस तेरी गाड़ी के टायर तले आके जी दिया है जिसने। तू चिंता मत ना करे, और रो मन्ने, जा इन्हें भीतर लेके जा, जा भागवान। भीतर ले जा भाई ने। ए बेटी, अरे इसने दूध में हल्दी गेर के प्या दे। ठीक है बाबू। घणी चोट लाग रही है माँ। कोई बात ना, जा भागवान इसके धोरे बैठे रह। अर इसने ना न्यू समझाइए, घणी चिंता नहीं करे, जवान बालक, देखा हम के मैं ऊंच नीच सोच जा, मैं डॉक्टर ने लिया हूँ, जा। ठीक सै, लिया। जा। मैं दूध कर दूँ। हाँ, कर दे बेटी। फिर इब के न्यू बैठे रहोगे, काम कुम तो करना पड़ेगा। ये काम करूँ ना, मेरा तो जिद के वो है विजुअल्स स्यामी आओ आँख्या का आगे, की ढाल तक प्यारे भी यार। के फिर या बात तो पहले देखो, फिर देख के चलाओ, फिर थोड़ी ध्यान ते। मैं तो बिल्कुल देख के चला रहा था, वो है नीनो बेरन फोन पर बात करत एकदम तो आगे आ गया, की दिक्कत है? फिर इतनों के ऊपर काम कर लगा करा। मेरा तो शरीर साथ छोड़ रहा है। उस दिन तो दुखा कोन था इतना, पूरा शरीर जनी किते न किते टूट गया। फिर कौन कमाओगा घर में, कौन खर्चा काटेगा यो? अर थम तो बात भी इसी करो, नून तो वा गाड़ी चली गई, नून तो किमे और हरजाना और ना भरना पड़ गया ना, तो यो घरे भी के पैंडा छूटेगा, कित जाएंगे हम? हो जाएगी कोई दिन में हिम्मत मेरी, देखूंगा। हाँ, इतना थारी हिम्मत होगी, इतना तो जणू घर में खर्चा पाणी होवे कोनी, और चलानिया कोई बैठा है, अगले भी गदा गद रुपये दे देगा और खर्चा चाले जाएगा। इसी बात करण लाग रही, पहली मैं घर का और गाड़ी का सारे काम करया करता, मैं के मकरा था काम में। पहला तो करया ही करते, इब तो किसे काम के ना रहे, इब के करे रे? नू ना बोला भागवान, कोई दिन की करड़ाई टल जियागी। या कोई दिन की तो थमने लागे करड़ाई, थम तो घल गे खाट में। इब रोज थारा मुंह माथा देखे जाओ और खर्चा पाणी काढ़े जाओ और नुए काम चलाए जाओ। चाहे कितने रंडी रोने रो लेवा, किते तै रपिये तो आवे नी इब। और ऊपर तो यो कांड और करया है, वा गाड़ी और चली गई। बोल कित कित तो पूरे पाटेंगे इब। तू नू बता, तू के चाहवे है? मैं के चाहूँ थी? मैं तो नू चाहूँ थी, अच्छा काम धंधा चाल रहा था ठीक ठाक, सही चाल रहा था जब ती। के मन्ने अपने हाथां तै बिगाड़या है फिर? मैं हो गया जो होना था, होनी थी। बेरा ना या होनी म्हारे कर्मा में धरी थी, जो होनी थी। जिसके ऊपर पड़े ना, वो सब नू कहे, ये दुख म्हारे के लिए लिख्या था के कोई न कोई तो झेला है ना। म्हारे बस की तो देख झेलना सै कोनी। और जब तेरे पे नहीं काम करया जाता ना, तो अपनी मरण में मन्ने किते काम धंधे पर लिकड़ना पड़ेगा। इब यो काम धंधा भी मन्ने फूकना पड़या करेगा। के काम आहो तने? के काम आवा है? क्यों ना आता? अना पार्लर का कर लिया करूंगी। कित्ते किमी पार्लर का कोनी, कदे किसे के उलाने और कदे किसे की किमी बात उठेगी। मैं लिकड़ जा घर तै कोई दिन में, मैं आपे कमा के ले आऊंगा। तू बेफिक्र रह। तू तो इसी तरह कह लिकड़ जूंगा, जणू तो ऊं जाके किती बैठ जाएगा, तू लिकड़ जाएगा और कमाई कित तै आवेगी? कमाण जागा जब की बात है। हाँ, तो कमाण खातर तो बाहर ना जाऊंगा। बिहारी भी आऊं, 500-600 ले, मन्ने कौन देगा कोई काम? 500-600 में चलेगा काम और घर का खर्चा भी लिकड़ जाएगा। मेरी बात सुन ले, तने बेरा है ना, मन्ने एक्टिंग उक्टिंग का शौक है इन वीडियो में, और तो मेरा लिंक भी है एक दो जगह, और मैं इसमें जाऊंगी, आड़े काम कर लिया करूंगी मैं। बावली हो रही है के? यो काम ना तो अपना परिवार में किसी ने करया है, ना अपना शोभा देंदी। शोभा ने के, यो भुंडा काम सै, दुनिया की बहू बेटी करे हैं, और थम तो घरा लौट गए। इब घर का खर्चा कित तै चलेगा, काम तो करना ही पड़ेगा। मैं आप कर लूंगा, अपने एक दो किल्टा है, उनमें पानी सरकाई जा, कि सब्जी बो लूंगा, किमी तो करूंगा। हाँ, उन तै तेरा कर्जा पाट जाएगा, यो घर बिकाऊ होना हो रहा जो यो छूट जाएगा, फिर टल जाएगा यो। तू जाएगी, माने कोनी। मैंने कह दी ना, मैं यो काम करूंगी और मेरा एक दो जगह लिंक है, मैं अपने आप बात कर लूंगी। थम मेरे तै फालतू की बहस ना करो। उन रुपया के लिए बदनामी भी के लिए आओगी। क्या की बदनामी आओगी? मैं किमे गलत काम कोन्या करती, और मैंने कह दी ना, मैं जाऊंगी बस। कोनी माना भाई, इसी करड़ाई लगा दी रे राम। इब घर आली उल्टे जवाब देण लागी। न्यू बता, हाँ। तन्ने मतलब इतनी बड़ी दुनिया में मैं पाया था के प्रपोज करण ने? मेरे में तो इसा किमे खास भी कोन्या, बस पांच सात जगह काम करूँ हूँ, हैं? और ना मैं इतना अमीर। फिर न्यू तो या बात मैं भी आप तै कह सकूँ हूँ, अगर आपने इसा मेरे में के दिख्या, और वो देख, तेरी छोरी थी। झूठ ना बोले, शुरुआत तन्ने करी है। वा तो मानू, शुरुआत मन्ने करी है, फिर थम मन्ने अच्छे इतने लागे। अच्छा, भाई मन्ने भी तो बेरा पाटा, इसी के के अच्छाई है मेरे में। हैं। ये तो तेरी अच्छाई है जो तेरे फेस पे दिख जा है, या तेरी शराफत। देखिए, कदे यो नया नया हा प्यार होवै ना, जब या शराफत लाग्या करे, आगे चाल के मुसीबत भी बन जाया करे। तो फिर के हो गया, मुसीबत ने भी देखांगे। और इस बात में तू मन्ने पक्की लगा लिए, एक बार हाथ पकड़ लिया ना तो पकड़ लिया, इब छोड़ूं कोन्या मैं। मेरी बात सुन, या तो तेरी घणी अच्छी बात सै। अर इब आपां ने कट्ठा ए काम करणा है, जित भी जावांगे कट्ठा काम करेंगे, न्यारे न्यारे तो इब रहणा ही नहीं, क्योंकि ना मेरे ते भी ना रह जा तेरे ते दूर। सही कहो हो। और मैं भी कित जाऊं फिर, एक के शूट पर कट्ठे रवां, जित भी जावां ना तो अलग जाते ही कोन्या। तेरे ब्याह ने कितने दिन हो गए? म्हारे ने तो बतेरे दिन हो गए। फिर, अर मेरे ने भी बतेरे दिन हो गए, पर ना तेरे में घणी अटैचमेंट हो, घणा मोह बढ़ गया मेरा। यार, मोह तो मेरा भी बढ़ रहा है। अर देख, इतना ए तो प्यारा मन्ने अपना छोरा लागे, अर उसते भी प्यारा मन्ने तू लागे। मैं तो इब 1 मिनट भी ना रह सकती तेरे ते बिना। आए हाय, इतना पाणी ना मारे, कदे सारे ना बे दे। मैं तो किते ना पाणी मारती। अर इब आड़े धूप में ही खड़े रहोगे के? चल किते रेस्टोरेंट में चालांगे। अरे, धूप, मन्ने तो धूप लागती ए कोन्या, तेरे ते मिले पीछे ना सारा जहां रुक सी जा है, न्यू इसा लागे जणु सारा समय एक जगह पर रुक गया। डट जा, इब पाणी मैं मारूं, तू मारे है? चोखा भाई, किसे की तारीफ कर दे ना, और तारीफ भी हजम नहीं होती। चल फिर न्यू बता, के खुआ प्या के ल्याओगी आज? बता, तन्ने के खाणा है? चल रेस्टोरेंट में चल के देखेंगे। चल ठीक है। चल एक बीड़िया बंडल भी दवा दिए। उल्टी बात करे जा। उल्टी नहीं, मैं तन्ने बेरा, बीड़ी कोन छोड़ता मेरे ते, और तो सब के छोड़ दूंगा मैं। अच्छा ले लिए। हाँ। चल। बीड़ी माचिस धरी थी, कड़े धर दिए? बेरा ना कड़े धर दे सै। सुणै के? मेरी बीड़ी माचिस धरी थी, उरे कड़े धर दी तन्ने? फिर मैं तेरी बीड़ी माचिस देखती हांडूं के? नू किस तरह बोलै तू? किस तरह बोल्या करे? देख क्यूकर मीत पी के खड़्या भी ना होया जाता, शर्म कोनी आंदी तन्ने? अर मेरे ते क्यां ते बोल्या करे तू, हैं? मैं ना बोलूंगा तो कौन बोलेगा? तेरे ते 70 बार कह राखी है, तू तो मन्ने नुए अच्छा ना लागता, अर तू मेरे मुंह माथे ना लाग्या करे। मैं क्यां खातर पीण लाग गया, तन्ने इस बात का कोन बेरा रे? रहण दे, क्यां खातर पीण लाग गया है? हांडे मूत पिया नुए अपणी गरज में। अपणी गरज में कोनी, तन्ने प्याणी सिखाई ही मेरे ती या। रहण दे, मन्ने प्याणी सिखाई है, थोबड़े पे इसा मारूंगी घुमा के, समझ गया? तेरी ये तो बात सै, जिनके कारण आज मेरी या हालत हो रही है। तू मारेगी, भीतर घुट की पी जाऊंगा, अर मैं मारूंगा ना, तू गाम में जाके तमाशे काटेगी। आ रही है मेरे समझ में। तू है ना, मेरे ते बोल्या मत ना कर घर में, अर ना तू मेरे आगे आया कर, आंख्यां आगे। जब मैं हो ना तो कमरे ते बाहर पाया कर मन्ने। मान ले बीबी, छोड़ दे एक्टिंग एक्टिंग, किम्मी कोन धरया। क्यां खातर छोड़ दे? क्यों छोड़ दे? कसम तै कहूं, ये दारू दूरू सब कुछ छोड़ दूंगा मैं। तू मरे जा ने, क्यों मेरी छाती पर छड़ा छोड़ रखा तेरे माँ बापां ने? घर बसा ले, मान ले किसे की। तेरी गेल्या, तू सै घर बसाण के लायक है? मानै अपने आप ने इस लायक? अपने आप पे में झांक के देख, तेरे भी कोई बन्नो डटेगी के? अरे, जिसकी घरआली नू बोल दी हो, वो आदमी के करेगा? बोलेगी क्यों ना, कमाई खा है घरआली तेरी। अरे, पहली तेरे कोई चीज की कमी कोन छोड़ी थी, अर इब्बी भी तेरी दाल रोटी का तो मैं खर्चा पाड़ सकूं हूँ, तू बाहर ना जाना छोड़ दे। तू चाहे कितना ही जोर ला ले, मैं बाहर जाना छोड़ूं कोन्या। अर किसके खातर? तेरे खातर? अर जा रे तू। तन्ने ब्याह के ल्याया था मैं, जिद सब कुछ मैं था, इब कौन सै तेरा? तू कुछ भी कोन्या, मेरे ती बतेरे हैं, ठीक सै? मेरा सही टाइम पास हो रहा है, सही कमा खा रही हूँ मैं। मेरी जिंदगी में दखल अंदाज देने की जरूरत ना है तन्ने। तू के कह सै? मैं घर तै बाहर ना लिकड़न का भी चोर हो रहा हूँ। पूरा गांव आले, घर आले इतनी भूंडी भूंडी कह हैं, मैं घर तै बाहर ना कोन लिकड़ता और उसे गम में मैं पीऊँ हूँ। तू बेवड़ा था और बेवड़ा ही है और छक्का दांत का भी है तू, पर मेरा पाछा छोड़ दे, मेरे तै किमे कहण की जरूरत नहीं है और ना रोका टोकी करण की जरूरत। मन्ने बतेरी वार होली तेरी सुणते ने। तू फालतू बोले मन्ने, बाहर लिकड़ उरे तै। चल, शराबी किते का। लिकड़ जा उरे तै बाहर। मर जा उरे तै परे ने। मेरे कमरे के आसपास ना दिख जाइए रे। अरे, के हो रहा है? ये बात होगी रे। के हो रहा है रवीना? बेटी। के हो रहा है? इन्हें संभाल लेने तेरे लाल ने। ए, इसने तो मैं संभाल लूंगी, डट जा। अर नू बता, के पहर रही सै यो, हैं? तो के पहर रही हूँ माँ, थमने नहीं दिखदा? काम करके आई, काम पर आई हूँ मैं। तो बेटी, यो कोई बाणा सै के? बहू सै आखिर तू इस घर की। तो बाणे ने के हो रहा बाबू? जिसमें कमी है उसने संभाल लियो ना, हांडे मूत पिया। इसती मैं या बात कहूँ, तू यो बारणा जाणा छोड़ दे, मैं सारे काम पहल की ढाल करण लाग जाऊंगा, दारू दूरू मैं जड़ के भी कोन जाऊंगा। अरे तो फेर दारू नै तू क्यों पकड़ रहा है? छोड़ दे दारू नै, घणी अच्छी चीज कोन्या होती। यो और तन्नै मुंह घला लिया, पहले टोटे में घर सड़न लाग रहा सै। बाबू, गाम आळा की बात सुण की पीणी पड़ रही है मन्नै, के करूं? डट जा, एक तो इस चीज नै छोड़ दे। देख बेटी, मन्नै इसतै कह दी है। अर बेटी, तेरे आगे देख हाथ जोड़ूं सूं बेटी, मेरी गाम राम में इज्जत सै, मत ना घर कै पहिए लावै। देख ले, घर तै बाहर आवाज जावण लाग रही, गाल का घर सै, मेरी बेटी न्यू बहू जंगा लेंगी, अरे के इज्जत रह जाएगी मेरी? तो बाबू, नाती आंटी होगी, कदे उल्टी चाल तू। बाबू, मन्नै इसी की कोन कही, अर या मन्नै उल्टी सोचण पे मजबूर कर रही सै। मैं के करूं? दो दो दिन ती घर कोन बड़ती। अर बाबू, किसी बात करण लाग रहे हो, क्यों कोना समझती? नू बताओ, यो तो मूत पी के घड़ा पड़ा रहा है, को घर का खर्चा कुण थाम रहा है? थमने तो बेरा, मेरा तो काम ए है, यो उल्टा क्यूकर बोले है? यो तो इसी तरियां कहण लाग रहा जणू मैं उल्टे काम करके आंदी हो। ए तो बेटी, तू ये सिलाई कढ़ाई बुनाई करया करती, वो काम ठीक सै, घर भीतर का काम सै, चार दीवारी भीतर का, यो बाहर जाणा तन्नै दो दो तीन तीन दिन, हमनै नू नी बेरा रहता, तू किस सै, किसके सै, के काम करे सै। बेटी, ये कौन सी अच्छी बात सै? तेरा पहरावा ये बदल रहा है, मैं तन्नै क्यूकर समझाऊं? मन्नै तो अच्छी भी ना लगती ये बात, और तू फिर भी ये काम करण लाग रही। म्हारे घर में आज ती ना करे किसे नै ये काम, फोटो फाटो, रील पील के होया करे। बस बाबू, ये लेक्चर ना तै, सिलाई बुनाई में ही घर का खर्चा पूरा पाट जाएगा के? तेरे छोरे पे तो खर्चा पाटे कोन्या। इब तू नू कह घरां बैठ के सिलाई बुनाई कर ले, म्हारा खर्चा कौन ठावैगा? बेटी, तू इस चीज नै छोड़ दे, यो भी इस नै छोड़ देगा, तू मान जाएगी तो यो भी लाइन पे आ जाएगा। आपस में रल मिल के घर चाल्या कर मेरी बेटी, तू तो कती सर के ऊपर के खेल रही सै सारे के। मैं तो या लाइन छोड़ूं कोन्या, अर ना मैं अपणा काम छोड़ूं, मन्नै अपणा काम प्यारा है, इन्नै समझा ल्यो। देख यार, मन्नै तेरे तै कही थी ना, मैं तेरे बिना नहीं रह सकती। अर इब मैं घर तै लड़ाई कर आई, मेरे बस की उड़ै कती भी रहणा नहीं, एक मिनट भी काटणी मुश्किल हो जा मन्नै उड़ै। तो तेरे तै कहण तै लाग रहा हूँ, आड़ै भिवानी में कमरा ले लेंगे, आड़ै रह लिया करेंगे दोनों जणे। तन्नै भी बेरा है, मेरी भी मेरे घर क्यां गेल्या ना बणती। फेर भी इसका किमे सॉल्यूशन कर ले, मैं तो घरां कोना जाऊं उल्टी। सॉल्यूशन यो है, ठीक है, हमने किसे की इसी तिसी ना करी, कोई म्हारे बारे में किमे सोचो अर चाहे ना सोचो, इस बात का हमने घंटा फर्क नहीं पड़ता। बस आपां नै इतना बेरा है, तू मेरे तै प्यार करे है अर मैं तेरे तै, अर आपां नै कट्ठे रहणा है, चाहे समाज दुनिया आळे कोई किमे सोचो, ठीक है? बस तो फिर हाँ। मन्नै कोई टेंशन ना, जब तू मेरी गैल है। हाँ, तू चिंता मन्या करे, मैं आड़े को घर देख लूंगा किराए पे, और आड़े रह लिया करेंगे। और ना, जो सामान हो तेरा मोटा मोटा, सहज सहज काढ़ लाइए। सामान तो मैं ठा ल्याऊंगी, उसकी तो मेरी हेडिंग है, पर तू घर देख ले तगाजे तै। एक दो दिन का टाइम दे मेरे तै, तू चिंता ना करे, मैं सब कुछ फाइनल करके तेरे तै बताऊँ हूँ, और फिर कट्ठे रहा करेंगे, ठीक है? Our new बता, छोरे का के करेगी? अपणे गेले रखेगी अक उसके दादा दादी धोरै छोड़ेगी? हाँ, उन धोरै क्यों छोड़ना था? अपणी गेले रहोगा छोरा तो। अच्छा, देख ठीक सै, मैं न्यू कहूँ था, मैं भी तो अपणे बालकां नै छोड़ रहा हूँ, मेरे भी तो दो छोरी हैं, अर देख अगर हो सके तो तू उड़ै छोड़ दे, आपां दोनों रह लेंगे। वो तो देख ल्यांगे, वो तो वो मेरे बिना रहवै कोन्या। देख, मैंने तेरे तै शुरू में भी याए बात बताई थी। अच्छा। पर तू है ना, मैं तेरे तै जो बात कही है ना, उस पर ध्यान दे ले। घर देख ले, और एक दो दिन तो ऊपर नहीं होना चाहिए। ठीक सै। फिर न्यू है ना, थोड़े दिन अपणे गेले रख लेंगे, फिर उसका किते गुरुकुल में एडमिशन करा देंगे, अपणा उड़े रहेगा कि नहीं? ठीक है, जुकर तू कहेगा ना, न्यू कर लूंगी मैं। पर तू उस जंजाल में तै काढ़ दे, मेरे बस की उड़े रहना कती नहीं है। चिंता ना करे, इब ना 3-4 महीने पाछे मन्नै दुबई जाणा है, अर रुपये मिलेंगे 7.5-8 लाख रुपये, अर मौज करेंगे दोनों जणे। मेरे दो तीन दोस्त और जा रहे हैं उड़े, वो बढ़िया काम बतावैं हैं, अर चिंता ना करे, फिर अपनी दोनों की लाइफ सेट है। बस तो फिर इब क्यां की टेंशन है? हाँ। मेरे तो सही में घणी टेंशन हो रही थी, मैं तो घर तै भी इतना भूंडा दिमाग खराब होया, उसकी गेल्या माथा मार के आई हूँ। अच्छा, वो तेरे घणा दुखी राखै है के? दुखी राखै है यार, मन्नै तो कती ए फूटी आँख नहीं भाता वो। मैं बताऊं, मन्नै ना तेरे पे इतनी मेर आवै है, मैं उसने साले ने किसी दिन जी तै मार दूंगा। जी तै मार दे, मेरा भी इसा जी करे, उसने तो कदे सी मैं ही जी तै मार दूं। पर के करूं, मेरा बस ना चलता अकेली का। यो बड़ा बहुआसा होया। ये के करा तू? शर्म तो घणी आवै सै। शर्म उसने कोनी आंदी, हैं? इब तो 15-15 दिन में घरां गड्डा है अर चढ़ के चुबारे में सो जा, अर उतर के फेर चली जा है। ये तो किमे ना काम होया। उसने तो भतेरा अच्छा लागे सै, हैं? कह तो ली के भूखी मरेगी, कमा के खुआवांगे, छोड़ दे इस काम ने। अर कोई बात कोनी, काम करे तो एक हिसाब तै तो कर ले, न्यू तो देख ले, कम तै कम परिवार भी है तेरे, परिवार ने भी डाल ले। दुनिया करे काम तो, पर इसकी ढाल तो कोई ना करता। उसने तो किम्मे ना दिखे। परिवार छोड़, उसने आपका छोरा को दिखण है, हैं? अक यो भी बाट देखी जा आपकी माँ की। फिर ना, कोई मतलब कोनी, अपने आप तै ही मतलब सै, हैं? लुगाई सै ना, न्यू कहा करै ममता की मूरत होया करै, फिर इसमें तो वा भी कोनी। फिर माँ, इनके पासल्यां के मैं संस्कार ना दे राखे? संस्कार दे राखे और ने, और रोक टोक इनके घर के, तो या यो काम करे रे कोनी। और ना फिर पहले सुथरा काम करया करदी, सिलाई सुलुई का, हैं? वो छोड़ के न कड़ै गई सै। ना फिर न्यू तो देख ले कम तै कम, इब या कोई नई तो सै कोनी कि या पहली लुगाई इसी है संसार में जो काम करे है, हैं? दुनिया करे है, पर सब अपने परिवार के गेल भी चाले हैं, हैं? गेल गेल सारे काम संभाले हैं, रिश्तेदार भी संभाले, बालकां ने भी, आदमी ने भी, धणी ने तो जाणती ए कोनी या। जे धणी ने जाण ले तो ढूंढे ने बसा ले सुथरी ढाल, लड़ाई ए कोनी हो फिर तो। मन्ने तो इसा लागे है मेरे भाई की जिंदगी बर्बाद कर दी इसके गेल ब्याह करवा के। बेटी, वो कहा करै ना, जो करम में लिख राख्या ना, वो ही मिलेगा। Our new के किसे का बेरा पट्या करे सै, अर किसा के लिकड़ेगा, हैं? इसका बेरा था, आई जब जमा शरीफ थी, ईब जमाए पर लाग गए इसके। पर लाग गए के, मेरे भाई के भी पर ला दिए इसने तो। पहले दारू पिया करता, सूंघ्या भी ना करता, अर ईब देख ले क्यूकर नशे में धत रहे है। तो इसकी ये टेंशन में रहो सो 24 घंटे, हैं? कहवां तो सां छोड़ दे बेटा, बोल्या छोड़ दूंगा, इसका काम छुटवा ले, कमा के खुआऊंगा और दारू भी छोड़ दूंगा। फिर या तो आप वाली बात ऊपर रखा सै ना। तलाक दवा दे जब। या किसे ढाल पीछा ना छोड़े। ठीक, सारी बात कह के देख ली, फिर ना, न्यू कह मैं तो मेरा ढूंढ बसाऊंगी, जे न्यूए ढूंढ बसाया करै के? ए बसाया करै, हाँ, को मैं तो अपने छोरे ने पालूं, गू छोरे ने पाला, न्यू पाल्या करे कोई? छोरे ने या पाला सै। बेशरम किते की। मन्ने तो के मैं ना इसा भाभी, के भाभी होई या, कहंदियां ने भी शर्म आवे कि मेरी भाभी है। ना। काम कोनी रह गया के मैं? काम खत्म कर लिया, के बात? अच्छा, तेरे हाथ का रायता बढ़िया लागा, आज तो बना लेना। अच्छा, रायता बना दूंगी, और कुछ? वह बहुत कामल बीरबानी, पर नाटती है कोनी, कहे ना भी, पर जाएगी भी कोनी, उसे चीज के यहाँ भर ले हैं। अरे यही से कौन भी सारी लुगाइयां मनाते, एक आधी में है तेरे बरगी में। अच्छा। हाँ। फिर भी नाट के जाणा कित है थारे ते? सही बात है। मन्ने को था, हाँ। मेरे लिए माँ का फोन आया था। फिर के कहवै थी माँ? न्यू कह थी, "बेटा, 5000 रुपये पहुँचा दे।" ना तो बाबू बात करता मेरे ते, तन्ने बेरा है, और ना वो मेरे घर आली करती। हाँ। तो ये माँ में थोड़ा सा न्यू है, 5000 रुपये अगर तू करवा सके तो अरेंज, मैं पहुँचवा दूंगा। कोई ना, वो तो हो जाएंगे। हो जाएंगे? पहुँचवा दियो। अच्छा। अरे एक बात और कहूँ था मैं। बोलो। देखियो, तेरी औलाद यार बीच में रोड़ा बन रही है, इसने उनके घरां छोड़ दे उड़े, मेरे पे कोना न्यू दूसरे अगुआ पाला जनता। यार तू समझा कर, तने सारा बेरा इसने मैं क्यों राख रही हूँ। इसी बात करण लाग रही है, मन्ने तो ना बेरा क्यों राख रही है, बता दे। तो ना बेरा तो ध्यान तो उतर गई होगी, थमने तो बेरा ही है, 5 किल्ले आल लाग रहे हैं उनके रोड के ऊपर। और नू बता, इसे के सहारे तो मैं आड़े रह, इसे के सहारे ले सकूँ उन पे हिस्सा भी। और जे यो ही ना रहेगा तो फिर किसके सहारे मांग लूंगी मैं हक अपना? हाँ। मेरा के हक बना है, नू बता। यह बात भी ठीक है। फिर न्यू कर, ईब एडमिशन ओपन हो जाएंगे, इसने ना गुरुकुल में छोड़ दिए। हाँ, या बात तेरी मान लूंगी, गुरुकुल में छोड़ देंगे इसने थोड़े दिन पाछे। हाँ। पर राखांगे अपनी गैले, इतना यो है, इतना तो देख अपना हक बना है, मेरा हक बना उड़े ते लेण का, और अपनी सारी जिंदगी आराम ते कटेगी। क्यां ने तन्ने दुखी होना, अर क्यां ने मन्ने दुखी होना, नू बता। देख, मेरी तो मजबूरी है, मैं दो छोरी है मेरा, मैं तो तलाक ना ले सकता। तू तो ले ले इस ते, पेंडा छुटा ले, फिर लीगल कागज बनवा लेंगे, दोनों रहा करेंगे। तो कोई बात ना, तलाक घणी बड़ी बात से कि तलाक भी ले लेंगे, वो भी देखांगे। और मैं नू कहूँ थी, उसका फोन आया था आज रेखा का। उल्टी सुल्टी बोल रही थी कि मैं नू ए। तो आज एक बार मैं जा के आऊंगी, उनके दिमाग में क्या मैं और चाल रही है। तो जाओगी? तो जाना तो पड़ेगा यार, मेरा कौन सा इबे तलाक हो रहा है। अच्छा। समझा कर इस बात में तू भी। यार, फिर मैं अच्छा, मैं के तने छोड़ के जाऊँ हूँ? आना तो मन्ने तेरे ही धोरे है, पर मैं नू कहूँ एक बार जाके सिचुएशन देख लूंगी, जो किमे भी होगी मैं तने फोन पर बता दूंगी, के रहा के नहीं रहा। यार देख, मन तो करता ना उस घर में बड़न देने का तेरा, फिर चल के करें, तू जावे तो की है। तने सारा बेरा, मेरे पे भरोसा राख, इसा किमे काम ना करूँ मैं, अगर जो तने दिक्कत होगी जिस चीज ते, ठीक से? ठीक से। हाँ। अरे नहीं, कुछ भी बात हो मेरे धोरे फोन कर दिए, मैं उड़े आ लूंगा, और कोई भी फालतू बोले उनकी उड़े मुंडी पीट दूंगा। तू क्यों टेंशन ले रहा है? किमे बात होगी, मैं एक माड़ी सी बात होने तो पहले ही तेरे धोरे फोन कर दूंगी, ठीक से? ठीक से तो। ले, मैं रायता बना दूं तेरे ती? बना दे। ठीक है। अरे वो बंडल माचिस पकड़ाइए, उड़े धरा होगा, बीड़ी पी लो एक। ले, सारी हाण बीड़ी बीड़ी। तो कोन्या मांगे वहां मैं। किते किते तो सै, तेरी कमी तो ले पावेगी। इब घालेगी के इनने? हाँ, घाल दूँ, देखिए खिंडन लाग रहे हैं, कट्टे न्यूए घाल घाल के लगाए सैं। एक आध दिन और इनके बाल लाग लेण दे। बाल तले लाग जाएगी, सारे थोड़ी घालेंगे कट्टे। हाँ, के बात महारानी? के बात है? हैं? किस तरीके तै चाली आण लाग रही है? क्यों, चाली नहीं आ सकती मैं? किस तरीके तै आया करै चाली? फिर पा गया तने घर का राह? पा रहा मन्नै तो घर का राह, घर का राह कित जा था और पाण नै। हाँ, ठीक सै, घर का राह कित जा था। क्यों, कै दिन बाहर रहे हो, न्यू तो शर्म आवै ही कोनी, अर घरां भी जाणा सै, घर बसा राख्या तने। फेर फालतू थोड़ी ना हांडूं हूँ, काम करूँ अपणा, घर बसा राख्या, घरे घर में पड़ी रहूँ के बे? कौन सा काम करे, न्यू भी बता दे। कौन सा काम करया करे, थमने के बेरा कोन्या? तू बोले किस तरीके तै है? किस तरीके तै बोलूँ हूँ? ज्यूकर तू समझै न्यूए बोलूँ हूँ। छोरी जो कहण लाग रही नै, सही कहण लाग रही है। अर इतनी भोली भी कोनी तू, जो समझै कोनी बातां नै। क्यों, छोरी ठीक कह है, अर तू भी अपणी हद में रह के बोल, समझ गई? हद ना पार करे। दे भाभी, आच्छी बात तेरी लागती कोन्या, बाकी तेरी समझ सै। चर्चे उड़ै हैं तेरे, अक कड़ै गुलछर्रे उड़ावै है तू। कुण से गुलछर्रे उड़ा लिए? अर इन चर्चा तै मैं ना डरती, मैं अपणा काम कर रही हूँ, मन्नै बेरा मैं के कर रही हूँ। काम तो बेरा ए है, जिसा तू कर रही सै। फालतू बोलण की जरूरत ना है। अच्छा, फालतू भी हम ए बोलण लाग रहे हैं, हैं? न्यू बता, चल मान ले बाहर रहवै, एक आधा दिन आंट लाग जा तो रह जा, हैं? 15 दिन हो गए तन्नै गई नै, के बात? फिर के बात होगी, 15 दिन हो गए तै याड़ै जड़ राखी हूँ मैं। जड़ राखी? ब्याही आ री सै इस घर में, घर सै तेरा, जड़ राखी सूं, तो और कित जागी तो? ब्याही आ री हूँ, खरीद ना राखी थमने, ठीक सै? तो जिम्मेवारी है तेरी, अपणी जिम्मेवारी तो निभा। जिम्मेवारी? कुण सी जिम्मेवारी निभाण की कह? छोरे नै मैं अपणी गेल्या राखूं, थारे भरोसे छोड़ राख्या छोरा? हाँ तो फिर के एहसान करे छोरा अपणे गेल्या राखै तै? ये माँ बाबू भी हैं, हम भी हाँ, तो इस घर की बहू है तू। तो फिर बहू हूँ तो मैं थारे टिकड़े पाथण पर रह ल्यूँ, चाहे तो मैं बाहर का काम मैं कर ल्यूंगी, चाहे थारे टिकड़े पाथ ल्यूंगी मैं। हद होगी भाई, जबान के सब से कैंची की ढाल चालण लाग रही सै, हैं? तो थम अपणे आपे नै देख ल्यो ना, थम मेरे मुंह क्यों लागो हो? थारे तै कही थी किसे नै? इज्जत उड़ावै है तू। इब तो ना किमे कहवां भी ना, के बात है? तन्नै कोनी शर्म आंदी होगी, हम ना सै, लोग बाग हमनै टोकै सै। टोके जाण दे, मन्नै ना आती शर्म। लोग बागां तै अपणे आप जवाब दिया करो, फिर मेरे तै क्यां तै कहो हो? के जवाब द्यूं नै, हैं? क्यों? म्हारी बहू 15-15 दिन बाहर रहवै सै, कड़ै रहवै सै हमनै बेरा ए कोनी। हाँ तो कह दे, रहवै है बाहर, अपणे काम सर रहवै है। माँ के सर पै चढ़ण की जरूरत ना सै, सबनै बेरा किसे काम सर रहवै है तू। तू छोरी है, छोरी की हद में रह ले ना, तू क्यां तै बीच में बोलण लाग रही है फिर? बीच बीच में नहीं, मन्नै तो अच्छी नहीं लागती आड़ै। मायने दवा नै तलाक, लकड़ा नाड़े तै। जा नै तू दवा नै तलाक, तू तलाक दवावेगी रे? लेणा होगा जब मैं अपणे आप ले लूंगी, समझ गई? अपणी औकात में रहा करो। मैं तेरे ती कहूँ थी ना। अर किमे ही जवाक कानी देखणा पड़ै सै मन्नै तो। जवाक कानी देखणा पड़ै, मैं बताई ना थी, वा मैं डब्बण कहवै थी, अक तेरी भाभी किसे गेल देखी थी, उसे की बोल बोलै सै या। के करूँ तो, हैं? सारी ढाल मरण सै, हैं? किंगर आगे या बात जागी तो और घणा पवाड़ा पावैगा घर में, तन्नै बेरा ए सै, हैं? किमे तो घूंट मारै सै, हैं? इस टेंशन में उसका भी किमे हो गया तो क्यां ए जोगे कोनी फेर। के माँ, यो बात है, या तो बस अपणा खाओ पियो मौज करै, देख ले क्यूकर पलदी आण लाग रही। किमे ना होगा तो या कर देगी, ठीक? न्यू माणस कितने एक दिन सुथरा ढाल रह लेगा? के सुथरा ढाल रह सै, टिंगर की रोटी ताईं छूट रही सै, हैं? बाहर वो लिकड़ की राजी ना तावळा सै, क्यों? कै दिन मैं घरां बड़ी हूँ, सामान ए ना टाइम पे पावै। जगह पर जित चीज धरी रह उड़ै, हैं? चीज नहीं धरी। पा गया आज यो घर तन्नै। मैं न्यू कहूँ, तू मेरे मुंह ना लागै, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है, ठीक सै? मेरे तै बोलण की जरूरत नहीं है। दिमाग खराब तेरा हो रहा है कि मेरा हो रहा है? मेरी सारी जिंदगी खराब कर दी तन्नै। तेरी तो जिंदगी ए खराब है पहले ही, ठीक सै? तेरी क्या मैं जिंदगी खराब कर दी मन्नै? तन्नै मेरी कर दी जिंदगी खराब है। ज्यादा ना बोलै, आज मैं पहली बता दी है। ना तो। एक में देख ले, तेरा सणक आवैगा। तू मार के दिखा आज मेरे एक, नहीं तन्नै दिन में तारे दिखा द्यूं तो मैं। मन्नै हाथ ठाण पे मजबूर ना करै, इतने दिन केड़ै थी तू? मैं चाहे किते भी हों, तन्नै क्या मतलब है? मैं न्यू कहूँ चल्या जा, खामखा ना करड़ाई चढ़वावै अपणे ऊपर। करड़ाई तो जिस दिन तन्नै घर तै बाहरणै पैर धरया था, उसे दिन होगी थी, करड़ाई लाग गई थी मेरी तो। तू मानै कोन्या, जावै कोन्या के बाहर? कोनी जा। अर रही तेरे तै पूछा ताछी करण की, मेरा हक बणै है, मेरे ब्याही आ रही है तू। हक तो तेरा था पहल्या, अर इब तो तन्नै खो राख्या अपणे हाथां, ठीक सै? अर इब मैं जिस ढाल काम करण लाग रही हूँ ना, मन्नै बोल्या मन्या कर, ना मेरी गेल्या रोका टोकी राख्या कर। यानी कि तेरे समझ में कोनी आवै। मैं न्यू कहूँ तू परे नै रह ले। हेलो, मैं न्यू कहूँ तू जल्दी सी आ जा। अरे वो था के, यो मेरे पै हाथ ठाण भाज्या था, अर मन्नै इसके सर में मारी ठा के प्लेट। तू तगाजे तै आ जा, तू देखिए आके करणा के है, के नहीं है। मेरी हेडिंग कोन्या, तू बस तगाजे तै आ जा आड़ै। ठीक सै। बेरा ना कितनी देर लगाओगे। के कर दिया यो? माण चालै था मेरे, मन्नै ही। मर गया यो? बेरा कोनी मन्नै तो। जी है, इब न्यू है, तेरे पे उल्टी बात पड़ जाएगी। इसका काम कति खत्म कर दे, इन्हें मार दे, बीच में रोड़ा बन रहा है। मैं क्यूकर मार दूँ इसे? ले, मेरा तो हाथ दुखै है यो। पकड़, पकड़, खींच, हाँ, खींच। क्या काम है इसका? इब यो मर गया होगा। हैं? मर गया, मर गया। फिर भी इसका के करा इब? बस, ये तो फंस जाएंगे, दोनों फंसेंगे। तू न्यू क्यां तै कर रहा है? तो इब इसका किमे तो करणा पड़ेगा, ठिकाणा किते तो लगाणी पड़ेगी या। एक काम कर, मोटरसाइकिल पे उठा, देख ले, को देखता है। अरे ना, इसे रास्ते पर उतार लेंगे, जितना तो को कैमरा हो और ना को देखता हो, लाश ने ठिकाणा लगा दे। अरे ना, अपणे राह में जो रोड़ा बना था, लिकड़ गया। बस भगवान तै या प्रार्थना कर, अक आपां फंसां कोनी। यो तो लिकड़ गया, फंसण की तो जब देखी जा, जब यो ठिकाणा किते लाग जाए। इब इन्नै बाइक पर लेकर क्यूकर जांगे? कोई देख लेगा तो और क्यूकर पकड़ांगे ना बीच में? 1 बजे का टाइम होता है, कौन देखेगा? सही कह, रात तो हो रही है। न्यू कर, ये भी मत काम कर, इसका तो हो लिया काम, इसका फोन तो काढ ले। किमे कपड़ा कुपड़ा नहीं लपेट दूंगी इसका, किसे ने दिखे कोनी। घाल ले बोरी बारी में, क्या है? बेरा ना कित जा रहा है, समझ में ना आ रही मेरे भाई की तो। हाय, न्यू तो घर तै बाहर ना रहा था, यो जरूर था। शाम ने तो डेली घर में आ जा था। फोन भी ना मिलता होगा तो। होता है, कड़ै टोहवां किन्नर ने, कड़ै ना। आए भाभी। ये समझ में ना आ रहा। वो मेरे भाई कित जा रहा है? तन्ने ना बेरा? क्यों? बता के नहीं? मेरे तै कड़ै बता के गया है, मेरे तै तो कुछ भी ना कह के गया। और ना मन्नै न्यू बेरा कित जा रहा है, कित नहीं जा रहा है, ना मेरे तै बता के जाया करे, तन्नै तो बेरा ही है। अच्छा, फिर कित टोहवां इब? किते न किते तो हाथ पां मारने ही पड़ेंगे। समझ में ना आ रही। इब के बताऊं मैं भी, किमे बता के जाए तो मैं भी बता दूं, अगले फलानी जगह जा। भागवान, मैं बताऊं सूं। क्यों के बाबू? परवीन का बेरा के लाग्या, थाने में तै फोन आया है मेरे धोरै थानेदार का। अर बोल्या, आपका कोई लड़का परवीन नाम से कोई गुमशुदा है, और थमने कोई डेड बॉडी पाई है। हाँ, और वो डेड के कहण लाग रहे बाबू? बेटी, डट जा, डट जा, मन्नै जाके देख लेने दे। और डेड बॉडी की गोज में तै आधार कार्ड पाया परवीन के नाम का। अरे डट जा, डट जा, संभाल इसने, तेरी माँ ने संभाल पहला। ए माँ। उसकी शक्ल कोना दिखती साफ, एक बार मैं जाके किसके सहारे रहूंगी माँ? बेटी, अबे मैं जाके देख के मेरा छोरा किने बाबू कहेगा रे। बेटी, मैं आके बताऊंगा तन्ने सारी बात। संभाल तेरी माँ ने, देख तेरी भाभी ने संभाल, मैं गया और मैं एक बार देख के आऊंगा। हाय, यो के होया? थारे तै कोनी न्यू मत करे ना, वो भाई कोनी पाओ माँ, मेरे भाई का न्यू के होता? मेरे भाई क्यूकर नाम लेण लाग रहे। फिर के भाभी, भाभी, बड़े परवीन है दुनिया में। मेरे भाई का कुछ कोनी हो रहा माँ। बाबू कह के गया है, उनका ही नाम लेवे थे। और माँ म्हारे धोरै क्यों फोन करेंगे, जो कोई और परवीन होता तो? ये बात भी ठीक है। उनके दाग की रिपोर्ट तो आपां ने लिखवा रखी थी। ये मैं कालजा लिकड़ने हो रहा है। मेरा बेटा ना हो, मेरा बेटा ठीक ठाक ना आ जा, मैंने क्यों ना करे चाहिए। ना, मेरा भाई कोनी, बापू ही भाजा माँ, क्यों? बेटी, न्यू क्यूकर काम चालेगा? भागवान, समझा इस बहू ने, न्यू तो कति जानती रह गया, वो छोरा तो गया, या और सापड़ लेगी नाला, के रहा फिर म्हारा अर के रहा इस छोरे का। देख बेटी, जो गैल ने हो गया ना, वो तो हो गया, लौट के उल्टा आवै कोनी। अर आगे सुथरी ढाल तेरा घर संभाल और तेरे छोरे ने पाल, हम तेरे सेती सां। बेटी। जिने गैल रहना था, वो तो चला गया। इब के फायदा है ये बात कहे का? बेटी, फिर न्यू भी तो देखना है। हो, तेरा तो सब किमे था, के म्हारा कुछ भी ना था? मेरा तो इकलौता बेटा था, हैं? इसने देख, या उसकी माँ सै, 9 महीने पेट में राख्या था, जेर ते शेर करया था, हमने अपना खून और दूध प्या के अर जब ओड़ जोड़ करया था, अर न्यू एकलौता बालक चल्या जाया करे तो माँ बाप के के रह जाया करे। अर मेरी बेटी, संभाल अपने आप ने, देख हम भी संभाले, अर इस बेबे ने देख ने, इसका एकलौता भाई भी तो था। ठीक तो है, न्यू कहा करे, छोरी ने तो सबतै प्यारा अपना भाई होया करे सै। आए तीज त्योहारां पे याद आया करेगी इसने अपने भाई की। लेकिन बेटी, हम तेरे साथ सां, हैं? एकली क्यों समझे तू अपने आप ने? ठीक है। हिम्मत कर बेटी, यो एकली कड़ै है? रवीना कौन सा है? आप जी? मैं सीआईडी तै। सीआईडी? रवीना कौन है? रवीना, ये है हमारी बहू। अच्छा, या तो बहुत ही हिम्मत आली है। आप इसने इतना हौसला देण लाग रहे। के बात होगी जी, मन्ने बात बताओ। सही कहूँ, इसमें तो इतनी हिम्मत है, एक माणसां ने मार के गंदा नाला बगाया है। किसी बात करण लाग रहे हो आप इंस्पेक्टर साहब? किसी बात करण लाग रहे हो? हैं? के बात करो हो यार? जो भी कहण लाग रहा हूँ, सही कहण लाग रहा हूँ। और हर चीज का सबूत हमारे धोरै। जिद्दे तो हम उस आधार पर अरेस्ट करण आए हैं इसने। तो के सबूत है? आप मन्ने सबूत दिखाओ, मैं जब मानूंगा। किसी बात करण लाग रहे हो? ये देखो सीसीटीवी कैमरे की फोटोज। रवीना होगी और अपने प्रेमी सुरेश का गैल। बाबू, मतलब मैंने कही थी ना तेरे तै, अक भाभी का ही खोट पाओगा इसमें। ए बहू, तन्ने शर्म कोनी आई? हैं? म्हारे आगे इतना बड़ा स्वांग, इतना बड़ा ड्रामा, इतना ढोंग, हैं? या तेरी सासू अर मैं तेरा ससुरा, तू म्हारे जज्बातां की गेल्या न्यू खेले थी, झूठे आंसू बहा के हमने के साबित करना चाहती? तलाक दे देती मेरे भाई ने, मारण की क्या जरूरत थी तन्ने? इतना तो वो गलत भी कोना था, गलती कर रही तू, अर तन्ने मेरा छोरा मार दिया, क्या कसूर था उसका? तेरे ते किसने हक दे दिया, तू तेरी खुशी खातर मेरे बेटे ने मार देगी? अरे हम तन्ने इब भी न्यू समझावण लाग रहे, हम तेरी गेल्या सां, हम तेरी गेल्या सां। ले जाओ इंस्पेक्टर साहब इसने, अरे इसने कड़ी तै कड़ी सजा दियो। चिंता ना करो जी, इसने जो भी जुर्म करया है ना, उसकी सजा इसने मिल के रहेगी। और आप हिम्मत रखो, हिम्मत रखो। ठीक है जी। बालकां ने संभालो। बेटी। इसने जिसा करया है ना, तो वो जिसे काट लेगा, इसने भी इसका जुर्म की सजा मिलेगी। देख ले भागवान, जिसने शुरू दिन तै मैं न्यू सोचता आया, कोई बात ना, म्हारे घर की लक्ष्मी है, क्यां ना म्हारी गेल्या इसी कार करेगी, और उसने देख के कर दिया, म्हारा घर मूंधा मार दिया। बस रे, चुप हो जा। बेटी, बस संभाल अपने आप।